पेनी ना बलमुजी पियरिया चली बेतिया के घाट चली बेतिया के घाट पेनी ना देवर जी पियरिया चली सुगौली के घाट चली मझौलिया के घाट मझौलिया के घाट। बोले बोले छठी मैया की MS रिकॉर्डिंग स्टूडियो मझौलिया। दौरा उठाई रउआ होत बा बेरिया बबुआ के लेली रउआ चली ना अगड़िया अम्मा जी के संगे चलब घटिया चली दूधा के घाट चहली गुरचुरुआ के घाट चहली गुरचुरुआ के घाट। प्रेम से बोलो छठी मैया की MS रिकॉर्डिंग स्टूडियो मझौलिया। धूमधाम से कइल जाई माई के पूजनवा पूरा कइल माई हमर सोचल सपनावा कन्हैया के संगे चलब घटिया चली भाना चक के घाट चली चैला भार के घाट चली चैला भार के घाट। बोलो बोलो छठी मैया की पेनी ना बलमुजी पियरिया चली बेतिया के घाट चली बेतिया के घाट पेनी ना देवर जी पियरिया चली सुगौली के घाट चली मझौलिया के घाट पेनी ना देवर जी पियरिया चली सुगौली के घाट चली मझौलिया के घाट चली भाना चक के घाट चली चैला भार के घाट। MS रिकॉर्डिंग स्टूडियो मझौलिया।